नाज़रीन डेपार्जा खां सेठारजा वेंदड़ रोड हंधा हंधा उखड़जी वियो आहे, जंहिं करे हादसा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे अब्दुल मुतालिब बलूच। जी बिल्कुल इन टाइम ते मौजूद आहियूं डेपार्जा खां वेंदड़ सेठारजा अहम रोड ते। इन रोड ते वॾा वॾा खॾा पवण सबबि हादसा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रोड ते वॾा खॾा पवण सबबि मिंटनि जो सफ़र कलाकनि में तय करणो थो पए। अचो त हितां जे शहरनि ऐं मुसाफ़िरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन हवाले सां उन जो छा चवणु आहे। गुज़िरियल 20 खां 25 सालनि खां मरमत न थियण सबबि हिन वक़्तु पंधु हलण जे लाइक़ु बि न आहे रहियो। हिन में वॾा वॾा खॾा पइजी विया आहिनि, जिन खॾनि सबबि हिते पंधु हलण बि ॾुखियो थी वियो आहे, पर गाॾियुनि ते हलण बि इंतिहाई घणो मुश्किल थी वियो आहे। असां सिंध हुकूमत ऐं लोकल गवर्नमेंट खां मुतालबो था कयूं, बराए महिरबानी करे हिन रोड खे मरमत कराए ॾिनो वञे। रोड ॾाढो ख़राबु थी आहे। सेठारनि खां डेपार्जा लिंक रोड वञे थो, हिन खे 2 साल तक़रीबन थी विया आहिनि। पथर विछो पिया वग़ैरह वठण जे दौरान बसि माण्हुनि खे मुतमिन करण लाइ जल्दी जल्दीअ में पथर विछायूं विया। पथर विछाए करे उन खां पोइ को बि अमलदार ज़ाहिर न थियो आहे। भाऊ तकलीफ़ रोड जी ॾाढी आहे। डेपार्जा खां वठी सेठारनि ताणी को सौदो बोदो सामान खणी था अचूं, असांजे में किरी थो पवे। शहरनि ऐं मुसाफ़िरनि सिंध हुकूमत खां मुतालबो कंदे चयो आहे त डेपार्जा खां सेठारजा रोड खे नए सिर तइमीर करे बेचैनी ख़त्म कई वञे। कैमरामैन सलीम अंगिरो सां गॾु अब्दुल मुतालिब, आवाज़ TV न्यूज़ डेपार्जा।